हिकु चंड हो पर तव्हांजी आवाज़ इनखे चोॾहं चंड लॻाए छॾिया। सर मूं इहो ॾिठो त तव्हां मतिलबु पाण गानो जंहिंमहिल ॻायो पिया त तव्हां पाण बि इंजॉय कयो पिया। बिल्कुलु, मूंखे त ॾाढो मज़ो अचे पियो। असल हक़ीक़त में ॿुधायां त ऑडियंस ॿुधण वारी हूंदी आहे न, हा त पाण खे ॻाइण में बि मज़ो ईंदो। सर मूंखे ॾिसो पिया हेठां हालत कहिड़ी लाइ बिल्कुलु बिल्कुलु चवंदा आहिनि जॾहिं कलाकार पाण इंजॉय कंदो आहे त डेफिनेटली माण्हू बि इंजॉय कंदा आहिनि। जॾहिं हू पाण इंजॉय न कंदो त पोइ माण्हू कीअं इंजॉय कंदा, उनखे फील कंदा त पोइ मज़ो अचे पियो न तव्हांखे। ऐं हाणे जेको मां तव्हांखे गीत ॿुधाईंदुसि, सर हाणे बोल ॿुधाए छॾियो, सरप्राइज़ न चइजो। हाणे बोल ॿुधायो। सरप्राइज़ हाणे न। हाणे असां रोईंदासीं। हाणे हिन गीत जो शाइर आहे बशीर पावर, असांजो दोस्त आहे, सऊदी में रहंदा आहिनि ऐं ॾाढी प्यारी शाइरी आहे। घिटीअ में गुल मां छटिया पोइ जानी पंहिंजा पेर बिल्कुलु तमामु ख़ूबसूरत कलाम सर, हमेशह महिरबानी। हर गाने में मुंहिंजो नालो त अचे पियो। जानी जी त लाटरी नालो ई अहिड़ो रखियो जानी वाणी, त हर गाने में तव्हांजो नालो अचे। जानी वाणी कयो आहे, तव्हां छो रखियो भला? घरवार न कयो तव्हां पाण? घरवार रखियो। अच्छा वधीक सर मजबूरी में उन्हनि खे इलाही प्यारो आहियां। इलाही सारो प्यार जेको हूंदो आहे न, त प्यार में जानी प्यार में ई सर मूंखे सर प्यार में चवंदा आहिनि है न, सभई प्यार तोसां सभई प्यार करनि। अरे सो स्वीट सो स्वीट। असांखे बि प्यार आयो। अरे सो स्वीट। तव्हां सभिनि सां प्यार आहे। शमन साहब सभिनीनि जा प्यार आहिनि, पूरे सिंध जा ऐं सिंध खां ॿाहिरि जेके बि इन्हनि खे पसंदि कनि था सभिनीनि जा प्यार आहिनि, बल्कि आइडियल आहिनि। मां त चवां थी इंस्पिरेशन आहिनि इहे माण्हू, उहे माण्हू जेके पंहिंजे पाण खे महिनत सां किथे खां किथे वठी वेंदा आहिनि। उन्हनि माण्हुनि जी हिस्ट्री पढ़णु घुरिजे सर। मां तव्हांखे जॾहिं बि ॾिसंदी आहियां मूंखे इलाही प्राउड फील थींदो आहे त कुझु कोई अहिड़ा कलाकार हूंदा जेके इलाही महिनत सां अॻिते वधंदा आहिनि ऐं जंहिंखे सुर जी, संगीत जी, लय जी सभिनीनि जी ॼाण बि हुजे। जी बिल्कुलु, छो त मां हिन पंहिंजी फील्ड में पंहिंजे फ़न खे तक़रीबन ईअं सम्झो त 25 खां 26 साल ॾिना आहिनि, पर लगातार मूं महिनत कई आहे ऐं मां इनखे महिनत खे घटायो न आहे। अञा बि मुंहिंजी कोशिशि इहा हूंदी आहे त अञा बि मां सुठो ॻायां। जेके मुंहिंजा परस्तार आहिनि उन्हनि खे मां सदाईं ईअं ख़ुशियूं ॾींदो रहां गीतनि जे ज़रिए। सर हू तव्हांखे ईअं प्यार ॾींदा रहनि। हू बि मूंसां प्यार कंदा आहिनि, इन में कोई शक न आहे। असीं त लकी आहियूं जो तव्हां सां गॾु बीठा आहियूं। अल्लाह करे ख़ुशि हुजो, आबाद हुजो। ऐं हाणे आख़िर में जेको मां अव्हांजे साम्हूं ऐं मौला गाज़ी अब्बास जे शान में क़सीदो ॿुधाईंदुसि। सो ख़ासि करे असांजे प्यारे दोस्त आफ्ताब मुगेरी साहिब जन जी फरमाइश बि हुई ऐं जॾहिं मूं हुनखे इहो क़सीदो ॿुधायो त उन्हनि खे ॾाढो पसंदि आयो ऐं पोइ मां हीउ रिकॉर्ड करायो अव्हांजे साम्हूं पेश कयां।